अभी मजा आएगा ना। दर्द से कमरिया हमर कच कच कराई गे। ए भौजी रतिया भैया ज्यादा घोप घोप कर दिल को का जे कमरिया कच कच कर रहा हो दर्दिया से। दर्द से कमरिया हमर कच कच कराई गे। ए भौजी के बतिया हमार लौड़ा बोले थी, आगे बोली ने तो ने पेला पेली हो तो घोप घोप। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। सैया मारै सटा सट। सट सट मारा हो ते भौजी बहन चोदा लगा पागले हो समय नी तोर मर्दानवा कच कच मारतल तो मजा आईता। पलंग मच मच कराई गे। सैया मारै सटा सट। ए भौजी बहन चोदा पागले हो कि सट सट मारा, ओकर जगह हम रहती ने तो कच कच मारती और पलंगिया तोड़ देती और समय नी। बड़ा हरामी हो बेटा। आगे बकचोदी देने ससुराल माल तो बड़ी मस्त है, ये आम के रंडिया। वाह क्या सीन है, वाह क्या सीन है। ये पिया वाली दर्द ऐसन देला कई दर्दिया। कैसन दर्द देल को भौजी आगे बताओ, ज्यादा घोप घोप फोग लो का पेला पेली। काम नहीं करे के तनो घोसी आई हरा दिया। ए भौजी हरा दिया दरा दिया में हटाने तो संडे के तेल लगा ले समय नी सब दर्द उर्द हड़ी। अरे बकचोद एकदम कस के तेल देनी है। देही में लहरिया सखी नस नस चढ़ाई गे। देहिया में लहरिया उठाओ, एड्स की बीमारी पकड़ लो का भौजी, काहे ज्यादा तो नहीं घोप घोप करवावही। देही में लहरिया सखी नस नस चढ़ाई गे। गड़िया में लहरिया सखी कस के उठाई गे, सैया मारे कच्चा कच। डीजे मुलायम सिंह भाई तो वीडियो खत्म हो गई, इसमें नी चैनल सब्सक्राइब कर ले बटन पे क्लिक करे का चैनल पे इसमें का फारक सुनार वीडियो हमेशा इधर डेली नोटिफिकेशन पहुंच रहा तो मजा दोस्त के पास भी शेयर करें, दोस्त की भी मजा देंगे फार वीडियो देखा। ठीक है, ऐसे वीडियो दिमाग में मत नहीं, टाइम पास के लिए बनाया हमने सकल करके जीत के। ठीक है भाई।